राम राम जी सभी को, कैसे हो आप सब? आप सबका आपके अपने चैनल विलेज लाइफ विद सीमा में स्वागत है। तो भाई दिन है आज संडे और इस टाइम पे हो गए 10:30, जिस टाइम हम घर तै चल पड़े हाँ। ये मेरी माँ खड़ी है और मास्टर जी। ठीक हो सारे? ने जो बाइक है वो निकाल ली। ठीक है बच्चों, बाय। राम राम जी। तू चल लगा? के लेणा, मन्ने नू बता दे। राम राम करांगे। मन्ने नू बता दे के लेणा है। ड्रेस। पैंट लेणी है? राम राम जी, मैं रोटी बना लूंगी इतने, ये टुवाणा सेल कर आवें जाके, ले आऊंगे किमे। ले रुपये दे, रुपये दे। ले आऊं काढ के। रुपये देना आ तो है। मेरे पे नहीं ठंडी। मैं आप मांग मांग ले जाऊं, किते जाऊं, है नी? जाना। चल सुमन। बाय। बाय बेटू। न्हाणे वाणे कर लिए इतने, ठीक है? फिर ड्रेस लेके आऊंगी तेरी। मोहित है। तो यहाँ पे हम पहुँच गए हाँ टोहाना। ज़्यादा टाइम कोनी लगता, बिल्कुल पास में ही है हमारे, जैसे मतलब शहर के लोग शहर में ही चले जाया करें ना, बाजार में, इतना ही दूर है। और रास्ते में मैंने कोई क्लिप निकाली कोनी थी, तो सुनार की दुकान लगभग ज़्यादातर बंद थी, बहुत सारी दुकान बंद थी, बहुत सारी खुली भी थी। तो यहाँ पे हम आ गए हाँ, और यहाँ पे ना मतलब जो पीस हैं छोटे छोटे से, वो मिल जाया करें कपड़े के। और आराध्या ने बहुत दिन हो गए, बहुत दिन हो गए, क्या हुआ है, वो पहले तो कहती नहीं, जब नू होगा ना भाई स्कूल में कोई मतलब डांस वगैरह, तो उस टाइम पे बिल्कुल टाइम पे कहेगी एक दो दिन पहले, "मम्मी सूट सिलवा दे, सूट सिलवा दे।" तो फिर एकदम तो देखो कपड़ा भी लेके आना और फिर सिलवाना भी थोड़ा मुश्किल सा हो जावे है। तो यहाँ पे बस मैं ये जो पीस से हैं वो ये देखने लग रही थी, या फिर मखा कोई और पसंद आ गया तो उसमें तै कटवा लूँगी। तो मन्ने भी यहाँ ये दीखगे थे, ये थोड़ा सा जो नेट सी में होया करे ना कपड़ा, वो था, पर बोलना ही बहुत महंगा था, इसने भी 150 रुपये मीटर बोलने थे। मखा भाई जमा ए रांद काट रहे हो तुम ते। और फिर यहाँ पे मैंने यो ले भी लिया था एक तो, और मखा इसका नीचे जो ब्लैक सलवार है वो मिलवा के और कोई छोटा मोटा जो दुपट्टा है वो तैयार कर दूँगी। अच्छा लागे बच्चा, मतलब, और भाई, डांस वगैरह करते टाइम तो सूट सलवार ही ज़्यादा अच्छे लागे, है ना? तो इस करके हमने यो जो एक कपड़ा है वो ले लिया था। तो इब आ गए थे हम ये जो सूती चुंदड़ी मिला करें उस दुकान पे, और इब गर्मियां में तो ये चालेंगे सूती सूट और सूती चुंदड़ी, किते बाहर जावांगे तो भी मुश्किल हो जाया करे पहनना। सब तै पहले नू होया करे बस नहा के कपड़े चेंज कर लो। और बस यहाँ पे तो हमने जो दो तीन चुंदड़ी है वो ले ली थी सुमन खातर। के कहना चाहो प्रधान जी, सूटां की दुकान में बड़ के? कंफ्यूज हो जावां सूटां की दुकान में बड़ के। बढ़िया दुकान है सूटां की। चलो, कपड़ा की दुकान तो है। तो उस भाई का तो देखो मुंह नहीं दिखाना, नाट गया वो। फिर ये बार बार बात रिपीट करनी जरूरी है? ना, बताऊं मैं दर्शकां ने अपना। अरे देखो सुमन आ कर न्यू बोलिया जुकर खड़ी हो जाए। हाँ भाई, कोई साथ नू भी ना देवे भाई, हाँ यार। ना तो इसने न्यू बेरा पे के तो लेना के नहीं, और फिर कमेंट करें जावे जुड़े हमारे जलन वाले हैं। ले जाते सुमन ने, नहीं ले। हम बाकी आज मैं सुमन ने ले आया, देख लियो आप। ये देखो सुमन पसंद करेगी कि नहीं करेगी। ये किसी लगी तरह? कौन लगी पसंद? किसका? लाइट। इसका? फिर या किसी लगी? मन्ने तो या सुथरी लगी, सिंपल सी भी है, रूंडी। अच्छी है चुंदड़ी तो। भी इसे टाइप की दिखा देना। ये तो जमा बूढ़ी लुगाई एक चुंदड़ी है, और कोई और रंग दिखा दे। जेब में या, आपने दिखा मत, आपके बूढ़ी है, जिस उदाहरण दिखा था, वाकई में बांगर भाई, मैं तो किसी ने दिखावा। मखा बांगर भागी है। फिर हम बांगरू तो सां, पर ये ये कोनी लेवे। ठीक है। सरदारां की हमने दिखा दे, सरदार किसी और दम ले लेंगे। वो था एक कॉफी कॉफी सा कलर का। अच्छा। वो चुंदड़ी तो किसी ओढ़ लो, घर आए ओढ़नी है, कौन सी आण जाण में ओढ़नी है, किसी सूट पे किसी ओढ़ ले। ये किसी लगी तने? पसंद आ जाएगी, कौन सी ये ले लो। दिखाई दें कौन सी रखो। ये कौन सी नु स्पेशल ओढ़नी है? है सिर्फ पे घेरनी है। व्हाट्सएप पे भेज दो। हाँ। 5G आ रही है। तो जो चुंदड़ी है वो ले ली है, बच्चे की ड्रेस ले ल्यां और बस फिर एक बार सुनार की दुकान पर जाणा है और उसके बाद जो सूट है वो लेणे हैं। और यहाँ पे बस हम जो खुशी खातर टॉप है वो देखण लाग रहे थे। मखा पैंट तो फिर बाद में भी मिलवाई जावे है उसे हिसाब ते। और फिर मोहित की ड्रेस लेणी थी, एक और छोटे बच्चे की ड्रेस लेणी थी। और जय की भी मैं देखूँ थी, पर ले भी आई थी, पर वा बिल्कुल ही छोटी। मैं उसने कह रही थी, मखा भाई ये छोटी लागे। बोले ना जी, इतने साल का बच्चा बता रहे हो, सही आवेगी। लेकिन लंबाई तो जय के ठीक आवे उस हिसाब ते, बस इसके तो ऊपर तै ही दिक्कत हो जावे। आज मैंने वो ही ली थी, मतलब जो ऊपर तै बिल्कुल इलास्टिक वाली होवे ना, मतलब हुक वगैरह नहीं होते, और बच्चों के तो वे ही ठीक रहे हैं। तो यहाँ पे बस जो टॉप है हम वो देखण लाग रहे हैं, और रेट इतने महंगे हो गए बच्चों की ड्रेस के, मतलब पूछो ही मत। अगर शर्ट या टॉप हम लेने लाग रहे हैं बच्चे खातर तो 400, 450 से कम तो है ही है नहीं, 450 से ऊपर ही ऊपर सारे जो टॉप की रेंज थी। और फिर पैंट मिलवाएं तो 600 तो कम से कम रेट है पैंट का भी। अगर हम बढ़िया क्वालिटी में लेते हैं तो उससे कम मिलती ही नहीं है, तो 1000-1200 के बगैर तो ड्रेस ही नहीं आती बच्चे की भी। तो यहाँ पे बहुत सारे टॉप हमने देखे और मेरे को तो ये ब्लू कलर वाला अच्छा लगा, मतलब थोड़ा यूनिक सा था, लेकिन सुमन को नहीं पसंद आया। और उसको ये था भाई, जैसे एक शुरू में दिखाया था वाइट सा, वो शर्ट के जैसा था, जैसे शर्ट होती है ना लड़कों की, उस टाइप का। बोला ना, यो ले ले, यो ठीक है सिंपल सा, क्योंकि खुशी भी थोड़ा सा कमे पहरे है। ज़्यादातर इसमें के थे जो खुली खुली बाजू सी के आवे हैं, या फिर यहाँ पे इलास्टिक सा डला हुआ, मतलब बाजू में ज़्यादा डिजाइन हुआ है वो, तो वो ही ना लेने पे मना कर दी थी। बाकी मैं सब हो जाएगी चॉइस आप। शर्ट पड़ेगी आपको 460 रुपये, राशि के अंदर है, बढ़िया शर्ट। और ये वाला तो 490 रुपये। इसमें एक ये कलर है, एक लाइट कलर और है। तो यहाँ पे इब आ गए हाँ कपड़े वाली दुकान पे, और कपड़ा मैं ज़्यादातर ना जो फिक्स रेट के हो ना वहीं पे लेके जाया करूँ। अब मैं मेरा सूट लेगी थी वो भी मैं इसी शॉप पे तो लेगी थी, और एक और शोरूम में गई थी वो भी फिक्स रेट का है। पर वहाँ पे थोड़ा सा हो जाए ना, एक जगह जाके हमने नू हो जाए कदे दूसरी जगह सुथरी चीज़ मिले, तो उस चक्कर में। बाकी दोनों जगह सेम ही था लगभग। और यहाँ पे बस अब हम सूट देख रहे थे, और ये येलो कलर वाला मेरे को बहुत ज़्यादा पसंद आया, क्योंकि इसमें ना खिलावट बहुत ज़्यादा हो रही थी। और बस ये जो सूट है वो मैं आपने दिखाण लग रही थी। और ये पर्पल कलर भी बहुत अच्छा लगा है, लेकिन इसका जो दुपट्टा था ना वो ऑर्गेंजा में था, और ऑर्गेंजा भी वो जो खड़ा खड़ा सा रहा है, तो फिर सुमन को तो बिल्कुल ही सेट नहीं आना था। तो यहाँ पे और एक ये सूट काफ़ी चले हुए हैं, लेकिन इनका ये हो जाए भाई, ये पहरे बहुत हैं, तो इस करके फिर लेने का मन सा नहीं करता, क्योंकि भाई जो चीज़ बार बार फिर पहर ली फिर उसका क्या फ़ायदा हुआ है। तो वहाँ तो हमने जो सूट लेने थे वो ले लिए हैं। और इब ये जो गर्मियाँ के घरां पहन के सूती सूट थे, एटेक्स ब्रांड था शायद ये, पर कपड़ा बिल्कुल घी जैसा था भाई, बिल्कुल ही सॉफ्ट था। और हम अब पहुँच गए हाँ घर पे। वीडियो बना दी, शादी की वीडियो बना रखी। इब तम नू भी बेइज्जती करया करोगे के? हाँ रे। गाल देण में तो आप तकड़े हो। मैं 20 बार कान थाम दूं, मैं 20 बार कान थाम दूं। और तुसके भी कोनी। गाल गाल देओगे तो बालक दूना भड़केगा। प्यार से ऐसे बोला करो, नहीं बेटा ऐसे नहीं करते। मेरे को पता था आते ही यही शिकायतें सुनने को मिलेंगी। बताऊंगी। इसकी तेरे क्या टेंशन है? देख के बताऊंगी। तारे की पूछ लेने, तेरी पूछ लेने कितना की है। हाँ, वो तो महंगी नहीं, औरां की तो पूछा है। हाँ? तेरे बता दे। तेरा टॉप देख। मेरी ड्रेस होती है। हम अपनी देख के ना। जो ये काम तो थोड़ा से नहाया कोनी। जो कह दे नहा लिया। हाँ? कौन बोलता? फिर मैं कुत्ते सुथरा आयो, कुत्ते कौन थे? ए, सुगले, और कुर्ते नहीं पहने गए इधर पे? हैं? नहाए का क्या फायदा होया फिर? इन्हें दिखना ही बंद हो गया तागा। तागा दिखना बंद है क्या? ना भाई, मोगला है कोनी, मन तो लगदा। सुई में। सुई में तागा क्या बनी होगा? बखत तो पहले बूढ़े हो गए। मोगला कोनी। उम्र का दावेगी तारी फिर। अरे, इसका बाथरूम वाला चेंज करवा दो, इस पे नहीं कुछ भी टेक दे, नूर रवे जणू यो शीशे का तो है, पड़ेगा, पर्दे फूटेगा। फूटेगा ये। वो भी सामान भी ना दिसता सुथरा। You new रवा है। यहाँ पे मैं लागी थी भाई, अपना यो जो बैग है वो कल ल्याके वैसे के वैसे रख दिया था, क्योंकि एक तो लेटे हो गए थे वहाँ तै आए, फिर दो जने इंटरव्यू वाले थे, बोला जी इंटरव्यू दे दो, देना भी पड़ा भाई कहीं पीछे, क्योंकि फिर नू सोचण लग जावे। और देखो, सबके प्यार प्रेम तै है जो कुछ भी है, है ना, तो फिर करना भी नहीं चाहिए। और फिर आते टाइम पे भी ना मच्छर इतने थे, मतलब बिल्कुल वो नहीं होया करे, किसी चीज़ की पिछवाड़ लाग्या करे, पिछवाड़ वाला काम हो रहा था। मास्टर जी ने तो फिर भी हेलमेट लगा रखा था, और मेरी तो आंखें में ना कम से कम चार पांच मच्छर बड़े होंगे, और लागे भी नू थे जैसे किसी ने ना कांकर मार दिए खींच के आंख में, इतना तेज दर्द हुआ था। तो बिल्कुल आँख्यां में भी दिक्कत हो गई थी। फिर आगे वीडियो भी डाल ली थी और सवेरे फिर था भी अपना काम जल्दबाजी में करके हम निकल गए थे। तो फिर मैं भी बैग में तो जो सामान वो निकाल के रख दूँ और सूट देखण लाग रही थी भी धोण की जरूरत पड़ेगी, पर बेरा नहीं क्या तो कह दें भाई कई दो बार पहर लिया, तीन बार पहर लिया, फिर धोवांगे। मेरा तो हर बार धोना पड़ जावे, क्योंकि कुछ ना कुछ छिट्टा लागे बिना रहता ही नहीं। और खास करते जुकर शादी में जा रहे थे भाई, के पता खुद का लागे ना लागे, पर हाँ दूसरे का जरूर लाग जावे खाते पीते का। और उस करके थोड़ा थोड़ा सा मतलब जमा सिर्फ नाम मात्र तीनों चीज़ां का नुए हो रहा था। और इब इसने भी देखूँ थी मैं, कहा यू भी धोना पड़ेगा कि नहीं धोना पड़ेगा, पर इसका भी वही ज़रूरत थी धोण की। इसकी तो चुन्नी का भी मतलब लग रहा था काफ़ी सारा, तो इसने भी फिर निकाल दूँगी पानी में को। और उसका तो मैंने जब तो ड्राई क्लीन करवा ली थी, अब की बार तो देखूँगी के करूँगी। और यहाँ पे यो सूट भाई लेके तो अपने लिए आई थी, लेकिन क्या करें ना कि भाई खाने वाले दाने दाने पे लिख्या खाने वाले का नाम, तो ऐसे ही कई बार सूटा पे भी नाम लिख जिया करे। यो सूट ना मैं दो तीन शोरूम में हांड हांड के, हांड हांड के, मतलब मेरे साथ वाले भी परेशान हो गई थी। और शोरूम वाले भी नू कहने लगे थे, बोला जी पसंद अलग ही है आपकी। क्योंकि क्यों है ना, एक तो कई रंग इसे हुए भाई, वो मैं पहरती नहीं बिल्कुल भी, क्योंकि मन्ने वो नू लगा भी मेरे पे जचा नहीं। और अब जो सारे सूट आ रहे हैं ना, वो उन्हीं कलरां में आ रहे हैं। सूट मेरे काफ़ी पसंद आ गए थे, इसी बात नहीं है, पर सारे के कलर, एक तो जो आसमानी सा कलर है ना, ये पता नहीं उसने कौन सा कलर बोला, उस कलर में इतने सूट आ रहे हैं और सारे उस कलर के सूट पसंद आवे मेरे, पर कलर में दिक्कत हो जाए। मैं भाई कलर दे दो, बोले जी कलर तो यो ही आवेगा इसका, या येलो कलर, या फिर ये और फीके फीके से कलर हुए हैं, मतलब किसे हुए हैं, जैसे घिया कलर सा हो गया, इसे इसे कलर थे, ये मैं बिल्कुल ही नहीं पहरा करती, मैंने कदे पहरे ही नहीं। तो बस फिर उस करके मैंने वो सूट भी सिर्फ एक कलर के हिसाब से ले लिया था। भाई मैरून कलर ने मेरा काफ़ी दिन तक जी करे था, बाकी सूट पसंद वो भी नहीं था, लेकिन हाँ कलर के हिसाब से और जैसे सूट में काम था वो ठीक था, तो उस हिसाब से फिर मैंने वो सूट सेलेक्ट कराया था। और एक और पसंद आया था, लेकिन वो 4800 का था। फिर मैं कहा एक बार पहरते फिर वो एक काम, भाई दो बार पहर लेगा बंदा, तीन बार पहर लेगा, घणा तो घणा, है ना। तो फिर मैं कहा के फ़ायदा इतना महंगा लेने का, तो ठीक सा ही ले लूँ। मैं कहा इस रेट में तो फिर 2000, मतलब दो सूट ले लेंगे कम से कम, फालतू तो चल लेंगे। तो इस करके फिर वो मैंने लिया कोन था, या फिर मेरा वो सूट पसंद आया था। तो भाई यहाँ पे काकी लेके यही बनाए घर में गुलगुले और पकौड़े, देख लो। और काकी बस के कौन रोके थे, तड़का रोकेंगे। बस उड़े। और मैं फिर गाम को जा रही थी। आए, मैं फिर गाम जा रही थी। अरे काकी, फिर ईब के धोखोगे दुकलिया की मैंने, फिर आपका कौन सा नू था भाई, एक गेड़ा आंट में के हुआ? ना, मैं दो भी आऊंगी, सवेरे रात दर्द जीवन नहीं आ रही। तड़का धोखेगी। वो तड़का दो भी आऊंगी, सोमवार में बेटी। हाँ, ठीक से, चल मना। और फिर ये कौन थे? फिर मैं तो ये धोखाऊंगी। राम राम जी सभी को। तो इस टाइम पे पूरे 9 बज गए हैं और खाना रात पीना के 9 बज गए जी, और खाना पीना कर लिया। खाना पीना करके, बर्तन बुर्तन साफ करके हम आ गया सारे ऊपर। सुमन अपना सूट सिलण लाग रही है। कै बजे काटा था सुमन? 5 बजे तो पाछे? 5:30। 5:30 बजे सूट काटा था और इसने सूट तो पूरा कर दिया। और सलवार? सलवार रह रहे पाँचे बनाने। पोंचे बनाने रह रहे हैं बस, देख लो कितनी स्पीड है। जम्पर भी कर दिया। जम्पर ही पकड़ रखे इन्हें। 5G की स्पीड आ रही है माँ, और 2030 में मोदी ने कहा 6G आ जाएगी। माँ मेरे कहता है, माँ मोदी का नाम कहाँ सी है, माँ की तनख्वाह को बंधन आ गई। अच्छा। हाँ। ये भूखी मरूं ना बंदा तो। तो भाई पूरी जो पलटण म्हारी बैठी है, बाकी है ना, मेरा काका कोनी। मजा आवे। अगर दो तीन भाई होंदे, दो तीन बहू होंदी, फिर उनके बालक होंदे हैं। लड़ाई भी दिखाते। और इब्बे है नी व्लॉग तो म्हारा कई देर का स्टार्ट हो रहा, पहले तैयार होण लागी। या डाटी, इतना मोहित का आया कान का घूमदा। पर आज यूं आया पड़िया मेरा नहीं क्या था। क्योंकि आज नहीं, मेरे तो मुंह माई कुछ तो गड़बड़ होगी दया। अब सुमन आ जाएगी, फिर सुमन आ जाएगी, है मारन। मच्छर हो गए बेबे। मच्छर हो गए, मच्छर वाली लेनी पड़ेगी। इसे एसी की भी सर्विस करवा लो। सर्विस तो जियो होगी, पर अब बरसात रामी करते ही बड्डे मेरे। हाथ पैर छोटे हैं मेरे, लंबाई है तो उस हिसाब से। और क्या कहना चाहते हो? सब बैठे हैं, मैं बोलने जाऊं भाई। बताओ। बोलनी बहू आएगी। और देख, वैसे मेरा सुभा किसा है? किसा है? जब ये तो कहा करें, रील में और रियल में बहुत फर्क हुआ है। इतना कम बोलने वाला आदमी और वीडियो में ज्यादा बोलना पड़ा है। बोलना पड़ा है। हैं? गूंगा व्लॉग बना दे एक दिन। हैं? कई दिन तक डिमांड आई। फिर ये सारे भी आवे, मन्ने करने सारे। सही है फिर। देखा कौन का होंदा है? ये समझ में आवेंगे जब नहीं लोगां का। जावेगी मामा, मामा का? हैं? जाए ना। तड़का जाए, सवेरे छानी छानी चढ़ी। इसने मैं बुला लो, सिंध डाले या सवेरे कूददी जागी। नानी मैं कह देती, छोड़ दिया। ना, उस दिन सुमन आई, सुमन का आधे घंटा पाछे बगली। हाँ, नवले, मैं तो बे आई तूड़ी ताड़ी भी। हाँ। 3 दिन की। और ओड़ा बदली, बड़सी बदली, हम जोर ला रहे, माँ चली जा, चली जा, बेचारा ने मिलाई, उनका भी मन और बड़ा हो जाएगा। ओड़ा जान का डर नहीं था। तड़के के हुआ? ना, तड़के कौन जाऊं? तड़के के? तड़का चौन जान पीछे। ला। माँ जाओगी जब सुमन के नु कहती, तीन चार सूट सिम लेंगे, तब लेगा। हाँ, सूट तो मैं भी सिम लूंगी। सूट तो मैं भी सिम लूंगी। इस वीडियो का करते हैं हम यहीं पे एंड, और फिर मिलांगे कल नए नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए bye bye, take care. Bye bye, take care. सारे बाय कर दो।